शेनवारा दिवाडे मालार गावात पारंपरिक बोंदेरा व्हडा उमेदीन मनयली। सेंट मार्टियस स्पोर्ट्स क्लब आणि कल्चरल क्लबान ओंदू हो महोत्सव घडोवन हाडलो। पळयात मालारकारांनी आपले नाते पोरण्या दायजा कडेन कशें जोडून दवरला ते। अरे मुइनाचो पागार पडलो मुंडू तोड्यो बायलो ही शुभ मागता बायलांनी शुभ मागलो मुंडोचो दादल्यान आमच्या गावात बारोडा सोबीत दिखारा तिका ओळ सायती तिका पुशाडी घोरा सोबीत बस कोपेला शेतानी रंगोयला दोरिया देगेर नेटोयला। Yeah, so today has been a historic day at the Samadhyas Bonderam Island, 19th August 2023. Early morning we started at 11 o'clock with the millets, molla and music workshop with the Goa College of Agriculture and the Samadhyas Sports Club. We had people coming and doing workshops on Sizan, which is one of the old dishes of Goa. Millets is the United Nations crop of 2023. So we showcase that. अरे कोण सांगता किती करू अरे कोण तू आणि किती झाला हाव फाउंडेशनाचे मेंबर हाव हांगा एक कॅम्प घालपाक पळयता। अरे हाव म्हटल्यार कितें आणि कसले कॅम्प हाव म्हळ्यार हाव वखदां वयसा तुमची वखदां आमची असो एक भलायकेचो कॅम्प। न्हंय आमकां उदक दिता उदक दिता उदक दिता। The river gives us water to drink. Water to drink, water to drink. न्हंय आमकां उदक दिता उदक दिता उदक दिता। is happening. So what would you like to say? I would like to say I'm very happy to see all of them gathered here because with all our hard work that we have put in to prepare for this spectacular festival, this is the fruit of our hard work to see all of you over here, and we wish to make it a success till the end. अरे मुइनाचो पागार पडलो मुंडू तोड्यो बायलो ही शुभ मागता बायलांनी शुभ मागलो मुंडोचो दादल्यान आमच्या गावात बारोडा सोबीत दिखारा तिका ओळ सायती तिका पुशाडी घोरा सोबीत बस कोपेला शेतानी रंगोयला दोरिया देगेर नेटोयला। The president has said, I would only like to say, come one, come all, enjoy the Bonderam, be safe. Thank you so much. आणि आमचे ट्रेडिशन आम्ही हे करता ते फुली इन्क्लुसिव ट्रेडिशन इन द वे टू गो बॅक फ्रॉम आवर ओल्ड डेज टू ऑल द मॉडर्न हिस्ट्री ती आम्ही एक्सप्रेशन करता थ्रू आवर फ्लोट थ्रू अ थिंग कॉल्ड पासन। गोंयची सपना उपरागार दोंगरा नदर मांडार गांवांत म्हणून तो सुरणार मुंडात आमच्या न्हंयकार दुर्वत आमचे वावरेकार वरात तुमी दिवाळेकार मोरचे ओरीस तुमनीर तातो दावोना गुजरे बोना मोटोली गोंद्रो कोयडोळे मामा गोवा 365 खातीर डिलन रॉड्रिक्स, समृता खणगांवकर आनी निखिल जल्मी।